তোর কেভে হেই নেই পারে মারি দেলে বি মতে Polaja, I hate you, so Johnny. I hate love Polaja, I hate you, so Johnny. I hate love अरे मेघ को मागली टीके बरसा तमको मागली प्रेम अच्छा मेघ को मागली टीके बरसा तमको मागली प्रेम मेघ ढाली देला असारा बरसा है तेले तमे देला नाही प्रेम जमारू देविनी अरे शादी कर ए तो लगी मुई नहीं से जानी था और का कहत ओपला मुई लेखा दिला संगे बिकते कोठना तार संगे तू कोटो दीवाना ओधा के लो जाके आकाश जना कोई साथे सुरो जैसा सोरना थोड़ा जाई संगे बेबे नहीं लो मिलाना माटी के लो कोठा लगता पहुंचना बेबी रही नहीं वादा करके नहीं भाग तो है आओ के भी नहीं पीला माने ओ चाचा से पीला माने ओ चाके बेटा के भर पाए पूछा जेजे बाबा बसचंती तांको कोन बोले पाइबी अच्छा ए एडी केते जे पुआ माने अछंती ताबु जन को पछरे भल पाउनो जमार मारा देबिनी अच्छा काई के मोहडट परा तुमको दी सारी छी ओहो एले मु तुमको जमारू देनी अच्छा पला जा आई हेट यू रे सजनी मुई पूछारी आई हेट लव दीवानी जा पला जा आई हेट यू रे सजनी मुई पूछारी आई हेट लव
କହିଲା ମତେ ବି କାହିଁକି ପାଖ ପାଉଛୁ वो तो तुमको जाने तार पैसा नहीं पर खाए बोले तेरे सब कौन पाए वो प्रेम ग्रहण करना जमारू करबिनी कौन पे जानी छ वो भी तुम्हारे जीवन अच्छा हां कौन पे जानी छ हां तमे जेमिति के वो भी जेमिति अच्छा એટલે હું જણે હોઉଛି રાજપુત્ર ମୋ પર କେତେ ଯେ ଭର ପଡି ରହିଛି अच्छा अच्छा राजपुत्र बोले कौन विवाह करबनी प्रेम करबनी अले ସେଟା ସମୟ ଆସିଲେ ଜଣା ପଡିବ अच्छा ହଁ अरे सखी माने हाँ देखो ना से कौन कहउचन अरे सखी से मांकड़ मुआ को तमे जदि कहबो तंटी आलटी न देछि मन्ना भी नुहे हां ना ना अरे कळेला से वांकड़ को नड़िया खाइबा को देले निश्चय मानि जिबे अरे सखी पुआ पिला गुड़ा को ना निजक निज भारी साणी भाउचंती लो आंकु धरि की पूरा चुपुड़ देबी अरे हेलो एने मते के छाड़ी दिया तमे घर सखी मु तांको पड़े पड़े कौशल मनेबा पाई चेष्टा करू देखो गोटे कथा हैला ए पुआ बेले भारी चालाकी रहंती लो आकु जेंती गले बले कौशले पटई की आसीबो हैला ठीक अछि सखी नाल तमरे मु आमको देखिबी ठीक अछि पुआटा भारी चालाक अरे मां सखी आमे अछि बोली फिर आज को नांती लो हां हां सेटा तो सीधा बचंती परे चले जिबकी हां सखी अरे जे मां बोला प्रपोटे के आसीबो हैला ठीक अछि तरी करके आ छाड़ी बनी छाड़ी भी हां तुम सामने जाई छे तते তুমি কোন পাই আছো तम भाई पहुंची गली ମୋ ପାଇଁ से माने पर दीदीटा चढ़ी थिले अच्छा और मु एका थिली तम भी एका थिला अले हां ଏଠି ଯିବୁ ନା ନାଇଁ केते तार कहबो जीवा पाए हौ एला चली जीबी ए କହ तमे बे संपूर्ण रूप से सुस्थ है ना जानछ ହଁ तमर आउट औषध खाइबार बाकी रह जाईची ଆଉ ଗୋଟେ ଔଷଧ ଖାଇବା ବାକି ଅଛି हां जोटा के खाइले तमे तम घर को मते जाई पारो अच्छा ହେଲେ ମୁଁ ତ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ସୁସ୍ଥ ହେଇ ଯାଇଛି ଏବେ ना ना आ तुमको पर औषध मो देउथिले मो पाखरे गोटे बाकी रहिची अच्छा हां ତାହେଲେ ଶୀଘ୍ର ଦିଅ ମୁଁ ମୋ ଆଡକୁ ଚାଲି ଯିବି अच्छा ହଁ ठीक अछि आखिटा बंद कर मो औषध आनि के आछि ଆଖିଟା ବନ୍ଦ କରିବାକୁ ପଡିବ ଠିକ ଅଛି ତାହେଲେ ଏଇଟା ଥିଲେ ତମ ଔଷଧ एबे खाइले ना प्रेमर औषध मुंडटा पर ठीक हे जीव छी ସତରେ ଚରିତ୍ରହୀନ ଯିବା ପୁଣି କାହିଁ ହେଉଛୁ हां ए वो चरित्र छे रहेला ଆଚ୍ଛା ତମେ ଯିବ ନା ମୁଁ ଏଠି ଚାଲିଯିବି मु जमार जीविनी ତାହେଲେ ମୁଁ ଚାଲିଯିବି अच्छा ହଁ जाई की देखा ହେଲେ ଯିବା ଆଗରୁ ତୁମକୁ ମତେ ଗୋଟେ ଉପହାର ଦେଇକି ଯିବାକୁ ଚାହେଁ अच्छा ହଁ पहले जीवा अगर मु भी कहे रखुची जदि तमे एठु जाइछ ना ताइले सतारे मम मुते दे पाइबो एठु अच्छा। सतारे देउची अले एटा दिला तम उपहार କେମିତି ଲାଗିଲା ମୋ ଉପହାରଟା ए
ଗୋଟେ ନାରୀ ଉପରେ ହାତ ଉଠଉଛ ତମକୁ କଣ ଲାଜ କିଛି ବି ଲାଗୁନି ଛି, ଚାଲିଯା ଏଠୁ। ସତରେ ମୁଁ ଭାବୁଥିଲି ତମ ମନରେ ମୋ ପାଇଁ ଟିକେ ବି ପ୍ରେମ ଥିବ ବୋଲି, ହେଲେ ଆଜି ଜାଣିପାରିଲି ଯେ ଟିକେ ବି ନାହିଁ ପ୍ରେମ। ଜମାରୁ ନୁହଁ। ଏ ହଁ? ପ୍ରେମ ଭିକାରୀ ମିଳିବି ଏ କଥା ମୁଁ ବି ଜାଣିଛି। ଚାଲିଯା ଏଠୁ। ଯାଉଛି ଯାଉଛି, ଆଉ ଫେରିକି କେବେ ହେଲେ ଆସିବନି। କେବେ ହେଲେ ମଧ୍ୟ ଫେରିକି ଆସିବିନି ଜମାରୁ ବି। ଯାଉନ। ଯାଉଛି। କଣ କରୁଥିଲ? ମରିବା ପାଇଁ ଯାଉଥିଲି। ମରିବ କି? ମରିବାକୁ ଯାଉଥିଲ? ଆଚ୍ଛା, ହେଲେ ତମ ସହିତ ଯାହା କରୁଥିଲି ମୁଁ ସେ ସବୁ ସଦା କରୁଥିଲି ଲୋ। ଆଚ୍ଛା, ହଁ। ହେଲେ ମୁଁ ତୁମକୁ ଜମାରୁ ଭଲ ପାଇନି ବାବା। ମୁଁ ଅନ୍ୟ କାହାକୁ ଭଲ ପାଏ ଚାଲିଯାଅ ଏଠୁ। ଆଚ୍ଛା, ମତେ ଆଉ ହଇରାଣ କରନି। ଟିକେ ଆଉ ଗୋଟେ କହୁଥିଲ ମୁଁ ଭଲ ପାଏ ନହେଲେ ତମକୁ ନ ପାଇଲେ ମରିଯିବି ହଉଥିଲ। ଠକୁଥିଲ? ହଁ। ଆଚ୍ଛା, ସତ କହୁଛି ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଉଛି। ସେପଟେ ଯୋଉ ବସିଛନ୍ତି ଦେଖୁନ ଗାଡ ବଜାଉଛନ୍ତି, ମୁଁ ତାଙ୍କୁ ଭଲ ପାଏ। ଆଚ୍ଛା, କୋଉଟା ସେଇଟା ତାଙ୍କୁ ମାରିକି ତମକୁ ନେଇଯିବି। ହଁ, ତମେ ମୋ ପାଇଁ କାହାକୁ ମାରିପାରିବ ସାଥୀ? ମାରିଦେବି। ତାହେଲେ କଥା ଦିଆଛି ମତେ କାଲି ହେଇଛି ଭାଇ ନିଜର କରିନେବ ବୋଲି। କଥା ଦଉଛି ସାଥୀ, କାଲି ପୁଣି ଥରେ ଏଇ ଜାଗାରେ ତମ ଥାରେ ସିନ୍ଦୁର ଦେଇ ଭାଇ ହେଇଯିବି। କଥା ରହିଲା କଥା ରହିଲା ସାଥୀ।